आज हमन ग्राम बोरी म पहुंचे रहेन, शराब भट्टी के विरोध होत रहिस हे, ओखरे बर आज ग्राम बोरी म पहुंचे रहेन। विरोध ला तो हमन देखेन, कवर भी करे हन, लेकिन ओही बीच म हमन मुलाकात एक अइसन आदमी से होई हे, जेन तमाम तरीके के विधाओं में पारंगत हे। मोर बाजू म बैठे हे बबा, का नाम हे आपके? भानस राम साहू। का का करथस तेहा? बता, हमर चैनल ला पूरा बता, का का करथस? मैं हा अब तो सियाना हो गे हंव, अब तो कुछु नहीं कर पांव। अपन समय शुरू से मैं हा बचपना म मोर बाप खतम हो गे, पिताजी हा। मैं हा करीबन वही 4 साल के रहेंव, तब के मोर पिताजी खतम हो गे। मोर पिताजी घला माने भजनहा हे, मंजीरा बजावय। मोर बड़े ददा भी एक चिकारा बजावे, तो उहाँ भजन में बैठे ना, त महूँ ल तोर तो बाप हा मंजीरा बजावे रे, तहूँ मंजीरा बजा। मंजीरा बजावत बजावत अब अइसे समय आ गे, त वो नाचा में डांसर नाचंव, जउन ला परी कथें। अच्छा, ते बन के नाचत रहे? हाँ, हाँ। राउत नाचा उचा म? नहीं, नाच में। अच्छा, हाँ। कतना बड़े रहिस तोर उम्र? मोर उम्र अब धीरे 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 चौथी पढ़ेंव कहे जाए। तब ले परी बन के नाचत हस? हाँ, चौथी पढ़ेंव, चौथी पढ़ के छोड़ देंव। घर में अइसे समस्या आ गे, बहुत दुख भोग पाए लगेन खाना पीना के नाम से। तो अब वही तो नाचे गाए के शुरू कर देंव। संगवारी मन किहिस, "ले नाच ना, मंजीरा त बजाथस, नाच।" तो नाचा में परी नाचंव। ओकर बाद में वो गड़वा बाजा कहे, तउन निकल गे दफड़ा मोहरू सिंग बाजा। वो सिंग बाजा बजावत रहेंव। हाँ, अच्छा, पहिली तो परी नाचत रहेंव, सिंग बाजा वाले भगा गे, त सिंग बाजा बजाए शुरू करेंव, मोर से अच्छा जम गे, तब सिंग बाजा बजाएंव। सिंग बाजा का होथे? अइसे अइसे ठठाथे नहीं। अच्छा, गड़वा बाजा। गड़वा बाजा। अच्छा। हाँ, तो मोला सिंग बाजा बजवा ले, दमऊ बजा ले, दफड़ा बजवा ले, सब बजा लेंव। नाचथस भी? हाँ, नाचत रहेंव घला। ओकर बाद में जनाना भी रोल करेंव। अच्छा। तो ओकर बाद में ही सिंग बाजा ल बजाएंव, तब जोकर के रूप में उतर गेंव। ओकर बाद में एक झन संग जोकर भी बन के नाचत? हाँ, जोकर भी बनत रहेंव। हाँ। ओकर बाद में अब मोर संगवारी के ओकर बाप ह खिसिया दिस, "मंदराजी असन के पूंजी बेचा गे रे, नाच में काय करबे?" तहन वो नाचो टूट गे। अच्छा। तेकर बाद में सांस्कृतिक कार्यक्रम खोलेंव। माने छत्तीसगढ़ के लइका, जैसे हमर छत्तीसगढ़ में जो भी तीज त्योहार होथे ना, हर चीज के वो देखावन ओकर गाना गा गा के। हाँ। ओकर बाद में टूरी मन ससुरार चल दिस, ओहू ससुरार चल दिस। ओकर बाद में खेल जंवारा खोलेंव, तो खुद मैं हा कलश ला बोहंव, जोत ला बोहंव, अउ जोत में बोह के पूरा आइटम, जैसे कबड्डी कैसे खेलथे, खो कैसे खेलथे, माने 14 ठिन आइटम रहिस, रामधुनी कैसे नाचथे, अच्छा, कर्मा कैसे। तोर कोनो चैनल उनल भी हवे का? वही बतावत हंव ना, वो अपने सीजी शो हवे। अपन सीजी शो। मोर, हाँ, अपने सीजी शो। अपने सीजी शो, अच्छा। तो अब शुरू से वही बतावत हंव ना। ओकर बाद में अब वो खेल जंवारा अगला टूट गे, सियाना हो गेंव, 15 किलो के वजन ल बोहंव मैं, गेड़ी में नाचंव, ऐसे अलग गेड़ी ल धर के, जोत जलत हे, अउ ऐसे गेड़ी ल धरंव मैं नाचंव, जैसे ढोल तबला बाजत हे, वैसे मोर पैर बजे। अउ तोर घर वाले सब जन तब जब ते नाचत रहेस त सब घर वाले मन राजी रहिस? हाँ, राजी रहे, कुछ नहीं कहा। शादी हो गे बाबा तोर? भाई, शादी ल कहस, मोर तो चार झन बेटा, चार झन बहू, 10 झन नाती नतनी। अच्छा, तो सबो मन देखथे तोर, जब ते नाचत ओचत होबे त सबो मन देखत? हाँ, हाँ, देखथे। अभी हमन ला का दिखाबे? हैं? अभी हमन ला का अभी का देखाऊं भैया, अब का देखना चाहत हव? सर, तो सुनाबे ले, कथे नहीं। जोत जंवारा एक ठन लाइन सुना, का गाथस ते? जोत जंवारा ला अब काय सुनाहूं, जोत जंवारा घला नंदा गे। अब ये दे यूट्यूब, अउ कोनो बहा, माने मोला ते हाँ, गाना गवा ले, तो जस गीत गवा ले, हाँ, फाग गीत गवा ले। ले, हमन ला भी ते एक ठन गाना बने असन सुनाबे रो। अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ डॉन, डॉन, डॉन। वाह। अब थोड़ा, अउ ते, मैं हा सुने हंव कि ते थोड़ा नाचथस भी। थोड़ा नाच के दिखाबे हमन, थोड़कन दिखा दे। बने असन ते, तहीं गा, तहीं नाच। ठीक है, चल, खड़े हों मैं हा। ले चल। अरे, गवैया होते ते गवातेंव तोला रे, नचैया होते ते नचातेंव रे, अउ सगा होते त तोला रे टूरी बिहा लेतेंव। तैं हा सगा होते त तोला रे। सब देवता हो आवय फुलुआ देखना बर, हाँ। सब देवता हो आवय फुलुआ देखना बर, हाँ। अतना ते सुनथस, अतना गांव म बजथे, शादी ब्याह म बजथे, एक ठन, एक मैं लाइन, कोई ध्यान नहीं दंव। एक लाइन सुना कोनो। फिल्मी, फिल्मी। सुन ना, अतना सफाई वाले झन बन, का बर आथे त एक ठन सुना चल। नहीं आवे ना। नहीं आवे। मोला ख्याले नहीं है फिल्मी गाना के। पिक्चर चलथे त नहीं? नहीं, छत्तीसगढ़ी फिल्म के सुना दे। छत्तीसगढ़ी फिल्म तो देखथस का? ले ना, एक आध ठन तो आ जाही, चल। नहीं आवे, नहीं आवे। ले, अच्छा, चल, सुना। शुरू कर देगा? हाँ। एक लाइन सुना, चल। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। बोलो गजानन स्वामी की जय। बिनती सुनो मोर हो देवा, अर्जी सुनो मोर गजानन, बिनती सुनो मोर। शिव पार्वती के लाल गजानन, बिनती सुनो मोर। शिव पार्वती के लाल गजानन, बिनती सुनो मोर। बिनती सुनो मोर हो देवा, अर्जी सुनो मोर गजानन, बिनती सुनो मोर। शिव पार्वती के लाल गजानन, बिनती सुनो मोर। बने। का के तोर पूजा करंव देव, का के फूल चढ़ावंव हो, का के तोला भोग लगावंव, का के दिया जलावंव हो। प्रेम से तोर पूजा करंव देव, श्रद्धा फूल चढ़ावंव हो, भाव के तोला भोग लगावंव, भक्ति के दिया जलावंव हो। जलावंव प्रभु, ये जलावंव हो देवा, पार्वती के लाल, शिव पार्वती के लाल गजानन, बिनती सुनव मोर। बोरी म दारू भट्टी के विरोध होत रहिस हे, ओखर विरोध के बीच म हमर मुलाकात भानस राम साहू से होई हे। भानस राम साहू से जब हमन बात करे हन, तमाम गांव वाले हन बोलिस हे कि बहुत सारे विधाओं म पारंगत हे भानस राम साहू। बात करे हन त सही में ओहा काफी सारे विधा म निपुण दिखे। अभी आप मन ला गा के भी सुनाइस हे, नाच के भी सुनाइस हे, और हमर सीजी शो करके एक ठन चैनल भी हे, तेमा काम करथे भानस राम साहू ह। अउ अब गांव म बने अपन रहिथे, गांव मन के कार्यक्रम म पहुंचथे, मनोरंजन करथे, अपन भी नाच गा लेथे। अउ भानस राम साहू के नाच गाना देख करके गांव वाले भी काफी प्रसन्न होवत हे। तो हमन भानस राम साहू ला बधाई देथन कि भानस भाई, तेहा अइसने गांव म रहे, बने सब मन के मदद कर, अउ जेन मनोरंजन होथे ओमा हंस बोल के अपन भाग ले, काबर कि ते जानथस कि सब बीमारी के इलाज बड़े अकन हंसी हावय, है ना? अउ ते जेन नाचथस गाथस, सब खुश होथे, प्रसन्न होथे, तो सब स्वस्थ भी हे ओखर सेती। त हम अपन चैनल के माध्यम से तोला बहुत बधाई देथन। ते कोन ग्राम के, बता दे अपन ले। ग्राम डोमा। ग्राम डूमर के हे। हाँ, डोमा, डोमा, डूमर नहीं, डोमा। ग्राम डोमा के हे भानस राम साहू। मोला बोलिस हे कि मोर गांव के नाम ला बता दे, तो मैं हा गांव बता, तो ग्राम डोमा के हे भानस राम साहू। अउ काफी खुश मिजाज आदमी हे। अभी आप मन ओसे बात करे हन हमन, त आप मन ला खुदे पता चल गे होही कि भानस राम साहू कइसन हे। ले भैया, तोला बहुत अब्बड़ कन बधाई। अइसने गांव म बने मनोरंजन करत रहे, नाचत रहे, बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद मैडम, हमर मोरो ये ला प्रचार कर दो, मुलाकात होइस हे ते। हाँ, ऐसे तो ये चैनल में पूरा छत्तीसगढ़ समझ गए हैं, जान डरे हैं, और मोर चेहरा घला देख डरे हैं। ठीक है। हाँ।